जय जोहार संगवारी हो। देखा तो हमर घर कतका बेंदरा हे वहाँ दे। गमला में बैठ के ये देखत हे कि का खाना हे। अरे, इतना बेंदरा आथे ना, पता नहीं। अरे, मोर एसी में झुल गे ये तो का। पता नहीं एसी ला काय करही मन थे। पेड़ में पूरा चढ़ के तमाशा कर देथे एकदम। मतलब दिन में परिंदा पूरा परेशान रहिथे ना मन ह। अउ ऊपर से फिर ये मैं डंडा दिखात हूँ ना, मतलब कि भगो रे, भगो रे करके, तो ये मन भगे भी नहीं। अब एकर मन के लीडर एक झन हवे, वो पीछे बैठे हे, वो सामने में आते नहीं हे अभी, काबर कि वो सब ला निकाल दी तब आही। अब हमर आमा के पूरा गत गए, ये आमा बर कतका, ये एक साल में एक बार फरथे, तेकर बर भाई मन ह, अरे बड़े बाढ़तिस त खातिस। अउ ये मोर बहिनी निकल के कलिंदर पकड़ के, एकादशी उपास हे त ये बोलत हे, "अरे बेंदरा मन हाबे का रे, अगर रही त नी काटों भाई, लागे झपट ली," करके। ऐसा बेंदरा नहीं है, तो फिर वो काटों का, मैं मत काट रे भैया, लाल लाल देखी तो जब ये कहाथे, "अरे अगर आही तो मैं छोड़ के भाग जाऊँ, मैं कलिंदर कुछ हो जाए," ऐसे कहाथे। अब ये तो देखत हूँ, तो फिर आमा ला पूरा एमन हा तोड़ डरे, इतना फले रहिस आमा, पूरा तोड़ डरे भाई, कुछ नहीं बचा हे, एकदम मस्त लगत रहिस हे। और बड़ा कलमी आम है, बड़ा सुंदर लगथे है। अरे बाढ़तिस त खातिस का, बहुत छोटे छोटे हे, तेमा मन तोड़ देथे, खाए ला कुछ नहीं। ये देख ना कैसे खा रहे हैं, इसने फेंकथे पूरा ये दे। अब ये बाढ़तिस त काम आतिस, अभी उही मन खातिस, लेकिन पूरा तमाशा कर देथे, कुछ कर मतलब ना, ये मन कुछ करे बर नहीं दे। अउ कतका फले हवा देखत हस, ये दे, कतका सुंदर लगत हे। अउ ये हमर बहुत सुंदर हमर स्कूल पारा, पुराना स्कूल है ना, सॉरी, पुराना बाजार चौक, स्कूल पारा कथे। ये हमर छोटे से बस्ती है, बहुत सुंदर लगथे यहाँ पे, बहुत अच्छा लगथे। ये हमर गांव हरे, गांव गनियारी है ना, ये बहुत ही अच्छा लगथे हमर गांव ह, बहुत अच्छा है। बाकी सब ला अपन गांव बहुत अच्छा ही लगथे। हमर घर के सामने में ही हमर स्कूल है, जहाँ मैं 10वीं तक के पढ़ाई करे हूँ। और ये हमर स्कूल हरे, अब स्कूल बहुत सुंदर लगत हे। अभी आगे एकर लीडर, अब एकर लीडर के मैं का बताऊँ भैया, देखत हे, बाकी में बचे थे, मैं आओ फिर जाबो साथ में करके। यही एक ठन बेंदरा है जो एकदम खाव खाव करथे। एक दिन तो दौड़ा दे रहिस मोला ही बेंदरा, बहुत अतलंग करथे भाई ये बंदर हा, एकर कुछ नहीं कहे जा सके। अभी भागे भी नहीं, त मैं कर देथे तो। ले दे के तोती की सब छत में मस्ती मारी है। अतका भगा हूँ तबो छत ले है, भगे ही नहीं है। हमन तो बेंदरा मारे हलाकान कुछ बोल भी नहीं सके, कुछ जगान भी नहीं। सब जब जो है तो पूरा बारी खा देथे हमन तो, एकदम परेशान कर देथे। ओकर बाद निकल के मैं भैया खाया हूँ, जो सब कोई खाथे, अंगाकर रोटी अउ चाय। अउ ये हरे हमर नाती, जे हा अभी मुंडन होए हे, तो फिर ये रोटी पकड़ के घूमत हे। ये बड़ा सुंदर से बाबू, एकर नाम वरुण हे और बहुत अच्छा हमारे बाबू हे। छोटे से करके हमार यहाँ